जांच दल इहाँ ले गे रहिस। जी। जांच दल रायपुर में वीडियो बना के जारी करे हंव जांच दल के, जांच दल जाए के बाद में जांच दल किथे कि ये रोड पूरी तरीके से मानक है। आनन फानन में वो रोड ला मानक बता दिए गए। कागजों में बोड़ला ब्लॉक जो है आकांक्षी योजना है, लेकिन जमीन पर भ्रष्टाचार का प्रयोगशाला बन चुका है। और मैं तो वो अधिकारी ला, सरकार के व्यक्ति ला कहूँ कि अगर हिम्मत है तो वो मानक जेन रिपोर्ट है वो ला आप सार्वजनिक कर दो, और नहीं तो एस्टिमेट ला धर के आप बैठ जाओ। एक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की प्रधानमंत्री जनमन योजना जो आदिवासी और वनांचल क्षेत्रों के लिए जीवन रेखा मानी जाती है, वो भाजपा संरक्षित ठेकेदारों की लूट का मशीन बन चुका है। पीएमजीएसवाई के टीम ला या पूरा ओकर जतका अधिकारी है, कवर्धा जिला से ले रायपुर और रायपुर से लेके सेंट्रल तक के जेन टीम है, वोला आपके माध्यम से खुले मन से चैलेंज करत हूँ। ग्राम कोइलारी से मोंदिया पथरा तक की यह सड़क नहीं, बल्कि धूल मिट्टी और डामर की कालिख पोती गई है। न बेस, न मटेरियल, न मानक। प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के नियम को पैरों तले रौंदने का काम देखने को मिल रहा है। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, नेता, मंत्री, विधायक, पार्षद हमन बहुत झन ला देखे हन, लेकिन बहुत कम ऐसे व्यक्ति हे, बहुत कम ऐसे नेता हे, जेन मन ह अपन क्षेत्र के समस्या ला उजागर करत रहिथे अउ अपन लगातार जेन समस्या हे क्षेत्र के, तेन ला लाने के बूता करत रहिथे। असने ही हमर कवर्धा जिला के तुकाराम जी से हमन मुलाकात करे बर आए हन, आज बात करे बर आए हन, काबर कि सर के जो वीडियो हे तब से वायरल होइस हे, जब से हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जी के पोस्टर म गोबर पोते वाला जेन वीडियो हे ना संगवारी हो, बहुत वायरल होइस हे। काबर कि जेन हिसाब से वो ह अपन क्षेत्र के समस्या ला उठाए के बूता करत रहिथे, सड़क के बात हो चाहे धान घोटाला के बात हो, लगातार अपन वीडियो म समस्या मन ला उठात हे। त इही विषय से लेके आज प्रश्न करबो अउ गोठ बात करबो। छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे सर। बहुत बहुत धन्यवाद, और आपके माध्यम से आपके सबो दर्शक मन ला भी मैं जय जोहार करत हूँ। सर, अधिकतर ऐसे होथे कि आदमी ह पद म रहिथे तो वो समस्या नजर नहीं आए, लेकिन जब वो ह पद ले हट जथे ता या तो फिर सत्ता बदल जथे तब समस्या नजर आथे। ये हमर मन के कहना नहीं है, लोगन मन के कहना है। त ऐसन बात उठथे, का कहू आप एला लेके? देखो, बहुत सारा बात ऐसे होथे कि बहुत हद तक तो सही भी है कि लोगन के कहना कि जब आदमी पद में है तो ओला दिखाई नहीं दे, तो दिखाई नहीं दे के साथ बहुत सारा मामला ऐसे होथे कि कई एक आदमी के मन से नहीं होय कि मैं छोटे-छोटे चीज ला देख लूँ या ओकर समस्या के समाधान कर लूँ। मैं वैसने एक बात उदाहरण में लगातार अपन वीडियो के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से ये बात ला मैं हमेशा प्रकट करता हूँ कि छत्तीसगढ़ के जेन अभी वर्तमान में गृह मंत्री है और पंचायती राज एवं ग्रामीण विकास मंत्री है माननीय विजय शर्मा जी, जब वो विपक्ष में रहिस तो छोटे-छोटे मुद्दा ला ऐसे उठावत रहिस कि हर एक मामला ला लेके वो आदमी जेन है सड़क में जाके बैठ जाए, कभू अधिकारी साथ भिड़ जाए। आज जिम्मेदारी ओकर कंधा में है। जनता ओकर यही सारा चीज ला देख के, ओकर सक्रियता ला देख के ओकर ऊपर भरोसा जताइस अउ प्रदेश के कमान जेन है भारतीय जनता पार्टी ला मिलिस अउ वोला बड़ा नेतृत्व मिलिस, जिम्मेदारी विजय शर्मा जी ला मिलिस। अब जब पद में बैठ गए तो गांधी जी के जेन कहना रहिस कि बुरा मत देखो, बुरा मत बोलो और बुरा मत सुनो, सबो बंद हो गए। तो ओखर सबो बंद हो गए है। न कोनो जगह तकलीफ ला देखना है, न कोनो जगह तकलीफ ला सुनना है, न कोनो जगह तकलीफ के बारे में ओला बोलना है। ओला केवल एके चीज दिखाई देथे कि बस्तर में का होवत है। अरे, आप जेन जगह ले निर्वाचित होके आए हो, जिहाँ के जनता आप ला विधायक बनाए है, जिहाँ के जनता के आशीर्वाद के बदौलत आप मंत्री बने हो, वहाँ के लोगन बर आज भी मूलभूत सुविधा ला लेके वहाँ के लोगन जेन है जद्दोजहद करे ल पड़त है, ओला भटके ल पड़त है। अउ आप विकास के जेन बड़े-बड़े वादा करत हो, चाहे वो स्वास्थ्य सुविधा ला लेके होय, चाहे वो ग्रामीण अंचल ला लेके होय, चाहे वो लइका मन के पढ़ाई लिखाई या रोजगार ला लेके होय, ये सारा वादा अगर करत हो तो आप कहाँ करत हो? बस्तर में, बीजापुर में, दंतेवाड़ा में, सुकमा में। आप कवर्धा के बात कभू नहीं करो। कवर्धा में का स्थिति है? कवर्धा में दिन प्रतिदिन चोरी, डकैती, हत्या, लूट, बलात्कार, अपराध के गढ़ बन चुके हैं। अपराध के राजधानी अगर कहूँ मैं कवर्धा ला, तो इमे कोई अतिशयोक्ति नहीं है। अउ तो आपके माध्यम से बतावत हूँ, विजय शर्मा जी गृह मंत्री है, ओखर घर के बाहर के लगे बोर्ड ला वहाँ के आपराधिक तत्व के व्यक्ति तोड़ दिस और तोड़ के चुरा के ले गए। 4 महीना हो गए बोर्ड ला गायब होए, आज तक गृह मंत्री के पुलिस ओखरे घर के बोर्ड चोरइया ल नहीं पकड़ पाए। ये कतका बड़े दुर्भाग्य है। मंत्री के मुंह में गोबर पोत दे रहे हों। जी, जी। तो मैं आप लोग बताना चाहता हूँ कि मुख्यमंत्री के मुंह में गोबर पोते के पीछे के कारण ये रही कि सड़क दुर्घटना में गौ माता जख्मी हो गए, घायल हो गए। वोला शाम को 8 बजे से लेके रात को 1 बजे तक के हमन जख्मी होइस, ओला गाड़ी में उठा के पशु चिकित्सालय तक लेके आएन। बजरंग दल के साथी मन भी रहिन वो जगह में। बजरंग दल के साथी लगातार वहाँ के डॉक्टर ला सूचना करत गइस, लेकिन डॉक्टर सही समय में पहुँच नहीं पाइस। 8 बजे से पशु चिकित्सालय के बाहर बैठे बैठे दोपहर, रात के 1 बज गए। अब मैं देखे हूँ आगू में बड़े जन पोस्टर लगे हे, हंसता हुआ नूरानी चेहरा। मैं कहूँ, जब तैं गौ माता के नाम लेके, जाति धर्म के नाम लेके सरकार बना ले, हिंदुत्व के नाम लेके सरकार बना ले, और जब वो हिंदुत्व के कर्जा चुकाए के पारी आथे, जब गौ माता के दूध के कर्ज चुकाए के पारी आथे, तब तुहर मन के आँखी जेन हे मुंदा जथे। तो मैं कहेंव, ओइसनो आदमी का काम के जेन मुख्यमंत्री में बैठे और गौ माता का नाम लेके तैं सरकार बना ले और वही गौ माता के तैं सेवा नहीं कर पातस, वही गौ माता ला इलाज के अभाव में अपन प्राण त्यागे ल पड़त हे। तो मैं कहूँ कि बाद में मोला समझ आइस मुख्यमंत्री के मुंह में गोबर पोते के बाद कि मैं गोबर के भी बेइज्जती कर देंव आदमी के मुंह में पोत के, वो तो गोबर के भी लायक नहीं है। गलत तो पार्टी के रहे, चाहे भाई रहे, जी। चाहे मोर परिवार के आदमी रहे, जी। गलत तो गलत है। जहाँ जनहित के बात आही, वो जगह में मैं मोर परिवार के भी अगर सदस्य रही, मैं ओकरो खिलाफ में डंके के चोट में खड़े रहूँ और गलत के साथ बिल्कुल नहीं दूँ। वो गलत करे है। सरकार अगर आप ला पैसा देवत है जनता के हित बर, जनता के ही पैसा ला सरकार देवत है, सरकार के घर में पैसा के पेड़ नहीं है या ओकर घर में बोरिंग खते तो पैसा नहीं निकल जाए। जी। जनता हमरे आपके टैक्स के पैसा जेन जावत है, हमन जेन टैक्स पेयर हन, ओकरे पैसा जावत है, वही ह पलट के जनता के हित बर, गांव के विकास बर पैसा आथे। ओमे अगर आप चोरी करे के काम करहू या भांजी मारे के काम करहू, तो वो बर्दाश्त नहीं होए। और मैं यही बात ला जेन हे मुखरता के साथ में उठाए रहे हूँ। और जेन आदमी कहूँ कहथे कि मैं कांग्रेस पार्टी के हूँ, तो वो कांग्रेस के कभी शुभचिंतक नहीं हो सके। ते भ्रष्टाचार करबे तो कांग्रेस जेन है वो भ्रष्टाचार ला बढ़ावा नहीं दे या आपके भ्रष्टाचार ला नहीं तोपे। एक कांग्रेसी अगर वो कहथे कि मैं कांग्रेस के हूँ, तो मैं भी कांग्रेस के आदमी हूँ, जेन ओकर भ्रष्टाचार ला उजागर करत हूँ। अगर भ्रष्टाचार ला डंके के चोट में उजागर करो, अपन सोशल मीडिया अकाउंट से करो, पूरा मीडिया में, पत्र मीडिया में, सोशल मीडिया में, सब जगह चले। जी। वो तो अलग-अलग जगह जाके शिकायत भी करे है, लेकिन ओकर शिकायत में कुछ नहीं होए। मामला ये है कि जहाँ जनहित के बात आही और जन भावना के साथ में खिलवाड़ करे के काम होही, जन भावना ला कुचले के काम करही, वो जगह में हमन दृढ़ता के साथ खड़े रहिबो, मजबूती के साथ खड़े रहिबो और जनता के हर एक आवाज ला प्रमुखता से उठाबो, एमे कोई संदेह नहीं है। मैं वो बोर्ड ला तो नहीं लगाए रहे हूँ, बोर्ड ला लगाए है प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना वाले मन। जी। बोर्ड लगाए है कि 3 फरवरी या 2 फरवरी के, डेट मैं कंफर्म नहीं हूँ, 2 या 3 फरवरी 2024 के सड़क के कार्य प्रारंभ होए और 16 फरवरी के ये सड़क, 16 फरवरी 2025 के सड़क के कार्य पूर्ण हो गए। 17 फरवरी 2025 से वो सड़क के संधारण के कार्य प्रारंभ हो गए हैं। तो कैसे कहिथे कि वो सड़क 5 दिन पहली बने या 10 दिन पहली बने? ते बोर्ड लगाए, सड़क ला बने 1 साल हो गए। तो अगर आप कहत हो कि ये सड़क ला बने 1 साल हो गए है, जी, जी। फरवरी 2025 के सड़क जब पूरा हो गए है, तो अभी तो जनवरी चलत है। मैं जनवरी में उखाड़ रहे हूँ ना वो सड़क ला, दिसंबर या जनवरी में, तो 9 महीना पहली वो सड़क बन चुके हैं। तो 9 महीना पहली जेन सड़क बन गया, ओला अगर हाथ में उखाड़त हा, तो सोच लो, भ्रष्टाचार कतेकन होए। पहली बात। दूसरा बात ये, एक जांच दल यहाँ ले गे रहिस। जी। जांच दल रायपुर में वीडियो बना के जारी करे हूँ, जांच दल के, जांच दल जाए के बाद में जांच दल कहिथे कि ये रोड पूरी तरीके से मानक है, आनन फानन में वो रोड ला मानक बता दिए गए। तो मैं आपके माध्यम से पीएमजीएसवाई के टीम ला या पूरा ओकर जतका अधिकारी है, कवर्धा जिला से रायपुर और रायपुर से लेके सेंट्रल तक के जेन टीम है, वोला आपके माध्यम से खुले मन से चैलेंज करत हूँ कि जेन अधिकारी में वो नपवा है, एक तरफ वो अधिकारी खड़ा कर लें, जी। जेन वो रोड के मेजरमेंट करे है, वो कहत है कि ये रोड पूरी तरीके से मानक है। और मैं कहता हूँ, मैं कोई भी प्राइवेट एक थर्ड पार्टी इंस्पेक्शन ओमा करा लेता हूँ और रोड के मेजरमेंट करा लेथन, समझ आ जाए। और मैं तो वो अधिकारी ला, सरकार के व्यक्ति ला कहूँ कि अगर हिम्मत है तो वो मानक जेन रिपोर्ट है वो आप सार्वजनिक कर दो, और नहीं तो एस्टिमेट ला धर के आप बैठ जाओ, एक बार नया सिरा से ओकर मेजरमेंट करा लेथन। जेन सड़क में डामर के मात्रा 4.7 प्रतिशत होना चाहिए, वो अपन मानक रिपोर्ट में दर्शाथे, पीआरओ से जारी होए। जी। पीआरओ से जेन प्रेस विज्ञप्ति जारी होए, ओमा लिखा है कि वो में 7.8 प्रतिशत डामर के मात्रा पाए गए है। कैसे संभव है? जब सरकार तोला 4%, 4.5%, 4.75% डामर के पैसा देवत हे, ओमा तैं 7.75% डामर कइसे लगाबे? अब 7.75% डामर जब तैं लगा दे हस, त वो सड़क हाथ में उखड़ही कइसे? अब वो भी थोड़ थोड़ नहीं उखड़े, वो सड़क हा पूरा एक स्लैब उखड़े हे। तीसरा महत्वपूर्ण और जेन टेक्निकल बात वहाँ हे, सड़क ला बेस के काम करना रहिस, बेस के काम करे के बाद वो बोर्ड में लिखा हे स्पष्ट रूप से कि एमे WBM करना हे, दू लेयर में WBM करना हे। WBM करबे नहीं करे, पुराना जंगल के जेन सड़क हे, वही में एमन अपन GSB डाले, GSB डाल के WMM डाल के सीधा ओला